तनी खाला ये सलवे मटर पनीर तनी खाला ये सलवे मटर पनीर तनी खाला। लगल बा सिस्टम मिली पूरी गरम तनी खाला। लगल बा सिस्टम मिली पूरी गरम तनी खाला ये सलवे मटर पनीर तनी खाला ये सलवे मटर पनीर तनी खाला। कहीं लिट्टी रखल बा कहीं चोखा रखल बा तोहर दीदिया के गरम समोसा रखल बा तनी खाला ये सलवे मटर पनीर तनी खाला ये सलवे मटर पनीर तनी खाला। कहीं दाल रखल बा कहीं पुलाव रखल बा कहीं दाल रखल बा कहीं पुलाव